अस्सलाम वालेकुम बच्चों। आज परो अस सदै अक्षर बे अक फिर परो यमन अस इंग्लिश मज वॉवेल्स वनान छ या यमन अस कशर पढ़ ब्याक नाव वनान छ और अक्षर। आज परो अस नयम सदै अक्षर या हेको अस यमन वनित यम हसा छु पेश च मुख्तलिफ आवाज तो शक्ल। बुनियादी यम सदै अक्षर आसान छ यम छ आवाज़ी आसान पत छ यमन परजनान मूजूब नाव आमत दिन। गोडनिच शक्ल छ पेश छ मुख्तलिफ आवाज तो शक्लों मज छ गोडनिच शक्ल य आवाज छस ओ तो नाव छस आमत कशर पठ दिन पेश। दुयम शक्ल छ य आवाज छ ओ अत छ आमत नाव दिन वावुक। त्रीम शक्ल छ य आवाज छ ऊ अत छ आमत नाव दिन ज्यूठ वावुक। चूरिम शक्ल छ ओ आवाज चूरिम शक्ल छ य आवाज छस ओ अत छ आमत नाव दिन नीम वावुक। पांचम शक्ल छ य आवाज छस आव तो अत छ आमत नाव दिन लट वावुक। अगर अस यह आवाज उ करो इस्तेमाल अस छ लेखान उ बु तो वगर यह आवाज करो अस लफ्जस मज इस्तेमाल अस लेखो डुल सुल तुल। यह छ शक्ल आवाज से उ कशर पठ छस वनान पेश। लफ्जस मज अगर इस्तेमालस मज आनो उ बु तो लफ्जन मज छ लेखान यस डाल पेश लाम डुल सीन पेश लाम सुल ते पेश लाम तुल। अम पत छ आवाज शक्ल य आवाज छस ओ अत छ वनान कशर पठ अस वावुक। इमिच मिसाल अस हेको अस लिखित डाल ओ लाम डोल लाम ओ लाम लोल। यह छ ओ गाफ ओ लाम गोल वगर। या हेको अस लिखित से ओ रे चोर। यह छ बुनियादी वाव यत कहीं यह छ आवाज ओ। अम पत हसा छ अस त्रेयम शक्ल य आवाज छ ऊ अत छ वनान अस कशर पठ ज्यूठ वावुक। अमिच मिसाल हेको अस लिखित बे ऊ लाम बूल नून ऊ लाम नूल सीन कीफ ऊ लाम स्कूल वगर। या छ अस लेखान कशरस मज ठूल छ अस लेखान मूल छ लेखान रूस छ लेखान। अम पत छ पांचम चूरिम शक्ल य आवाज छ ओ अत छ कशर पठ नाव आमत दिन नीम वावुक। अमिच मिसाल हेको अस लिखित बे ओ डे बोड नून ओ टे नोट हे ओ लाम होल गाफ ओ लाम गोल। अम पत छ पांचम शक्ल य आवाज छस औ अत छ वनान कशर पठ लट वावुक। अमिच मिसाल हेको अस लिखित हे औ दाल होद दोल औ दाल दोद। या लेखो अस रे औ फे तो दुचशम रफ वगर। आज छ अस सदै अक्षरन मज परान पेश छ मुख्तलिफ आवाज तो शक्ल। आवाज छ शक्ल छ य आवाज छ उ कशर पठ छस वनान पेश। लफ्जस मज करो इस्तेमाल डाल पेश लाम डुल सीन पेश लाम सुल ते पेश लाम तुल। अम पत छ दुयम शक्ल य आवाज छ ओ तो अत छ कशर पठ नाव आमत दिन वावुक। डाल ओ लाम डोल
لام او لام لول گاف او لام گول ژے او رے ژور. یہِ ژے چھُ اردوٗوَس تہٕ ہِندیَس منٛز جٲج آواز دِوان مگر یَتھ کٲشرِس منٛز چھُ یہِ ژیٚیی یِوان پَرنہٕ. اَمہِ پَتہٕ چھِ ترٛیٚیِم شکل یہِ آواز چھِ اوٗ زیوٗٹھ واوُک چھُس ناو بیٚیہِ اوٗ لام بوٗل نوٗن اوٗ لام نوٗل سیٖن کیٖف اوٗ لام سکوٗل. ژوٗرِم شکل چھِ یہِ آواز چھُس او ناو چھُس نیٖمہٕ واوُک بیٚیہِ او ڈے بوٚڑ نوٗن او ٹے نوٚٹ ہے او لام ہول گاف او لام گول. اَمہِ پَتہٕ چھِ پوٗنٛژِم شکل یہِ آواز چھُس او لٔٹۍ واوُک چھُس ناو یِتھ کٔنۍ أسۍ پَران چھِ ہے او دال ہۄد دال او دال دۄد رے او پے دُچشم گوس رۄپھ باقٕے چیٖز. تہٕ یِم ہسا تھٲیزیو یاد تہٕ بیٚیہِ ہسا کٔرزیٚو اَمہِ کاپی پٮ۪ٹھ نوٹ.